जय धर्मे। जय धर्मे। एम इन्ना कुड़ू लोहरदगा गही क्षेत्र नू, यानी कि जीदो पद्दा गही धरती नू, नैगस गही अगुवाई नू शक्तिशाली झंडा इजा लगी रई। इन्ना बहुत ही दव से धरम बिल्ली दगार की एड़पा पूजा मंजा। नैगसिन बओन के बाबा नीन पहले पहली बार इन्ना एंग्है एड़पा पूजा नन्ताना गही जो तरीका रई अइय्या नीन ईरकय, शामिल मंजकय और इन्ना करम शक्ति झंडा एड़पा नू इजचा। तो नीन एकासे महसूस नंजकय और एकासे निंगा लग्गिया तेंगा तो? एंग्है इन्ना चितरंजन एंग्है बाबा गुरु ही लेखा रअस और हकदस। आस इन्ना रंजीत बाबूस एड़पा नू बरआ की बहुत सुंदर इन्ना करम शक्ति ही बारे नू तिंगियस। और जितना भी नंग्है समाज नू रई धर्म अड्डा, अबा गही विषय नू भी तिंगियस कि इन्ना बहुत बढ़िया इन्ने लेखा नमा ननोत होले नम्है शरीर एड़पा पल्ली दव लगन रओ, अबड़ा लेखन तिंगियस, एंगा बहुत अच्छा लग्गिया। इन्ने लेखा एन पहली बार शामिल मंजकन, एंगा बहुत बढ़िया लग्गिया। इन्नेम एंगा हूँ नन्तना रई, इन्ने लेखा एंगा हूँ जिया लग्गा लगी। बहुत बढ़िया दव बअदन। बहुत धन्यवाद। एड़पा पूजन ती परिवर्तन मनी काली। इन्ना यानी ता मइय्याँ रई इदी गही हूँ दो तीन बार चाला आयो गही उपास ख़क्खरकी रहचा, लेकिन इदी गही कुछ कारणवश आगे पोल्ला लिया परदा। लेकिन इन्ना ईद एड़पा नू सरना झंडा गाड़ी जो मना लगी रई और इजता लगदम, अदिन ती पहले एड़पा पूजा मंजा, तो तोय बताओ मइय्याँ कि कैसन कैसन तोय महसूस करले। सिरा सीता जा रही हो तो, सिरा सीता जा रही तो 3 दिन के उपास मिललक। तो उपास मिललक नहीं, पहले अब जा रही मुड़कट्टी, मुड़कट्टी के भगताइन से घर शक्ति करवा रही, घर शक्ति करवा ली, एक दू महीना होइ गेलक, ओकर बाद गेली सिरा सीता। सिरा सीता उपास मिललक, पाँच उपास मिललक। पाँच उपास में तीसरा उपास ठीक रहली, तो चौथा उपास से तनी डहर हमर बेड़ाए लगलक। जे सोचत ही वो भी पूर्ति नहीं होवत है और कुछ कामो हमर नहीं बनत है, ने सवाले नहीं होवत है, ने सवाल के जवाब मिलत है। तो फिर हम सोचे लगली कि अब का करब। और हियाँ पूजा पाठ करत ही तो एक लग घरे के बारे में बोलत है कि चाला आयो की एड़पा मल्ला बेटी, निंग्है एड़पा बनो, ले हुरमी शक्ति और बल चिओन बेटी। बअर की इन्ना केरका रहचकन बाबस गुइया। हुआँ जा रही, तस हुआँ साली, तो हमर दिल लागलक कि हाँ, दूसरा झंडा लेवा, भले हम आगे बढ़े पारब। जय धर्म, जय चाला, जय धरती। तो सचमुच नम्है धर्म ता आलारिन समाज के धर्म आस्था और विश्वास चिता कि ना चाला आयो उपवास प्यास चिआ लगी और साथ साथ नू शक्ति झंडा एथरा लगी रई। नम्है आलर इन्ना एड़ो बेड़ो मंजका की वजह से और नासमझी की वजह से अदिन हूँ उल्टा सीधा बअनर और बहुत तरह से विरोधी स्वभाव की मन्नर। तो नम्है धर्म के रक्षा सुरक्षा ने ननोत। इन्ना एन बाचोन कि नीन तेंगा साहेब इन्ना निंग्है एड़पा नू इन्ना झंडा गाड़ी मना लगी तो निंगा गे एकासे लग्गिया नीन तेंगा। निंग्है तो अच्छा लग्गिया। और निंग्है नू कुछ कुछ परिवर्तन नन्ना की इन्ना सोचका दिन तेंगा। परिवर्तन मन्ना चाहिए और इन्ना ती अरखी मा ओनोन। तो ईस गही मइय्याँ मतलब पूजा पाठ गा मना लगी, लेकिन जो अरखी रहचा, शराब रहचा, ये ओना लियस और ओनका की वजह से काफी नुकसान, परिवार नू चिंता रआ लियर, एर गही पति पत्नी नू प्रेम से मल रआ लियर और एड़पा परिवार ता होरमर गही मइय्याँ जिया काया लग्गा लिया कि एकासे अम्बोस बअर की। ईस गही जिया काया अम्बना की विचार मना लिया, लेकिन फिर अइय्यम डुबरा कालियस। लेकिन अरखी झरा इसने मल अम्बरी। धरम गही अड्डा नू केरकन ती और धरम गही शक्ति जब एड़पा नू और परिवार नू और जिया नू काया नू कोरई काली तबिम अम्बरी। ते एम अक्कुन दवले से नैगस गही अगुवाई नू एम अक्कुन प्रार्थना नना लगदम। तो जरूर जरूर चाला आयो से धर्मेस तिन बओन की प्रार्थना खुश मनके और दवले से ईर एड़पा परिवार नू सुख शांति समृद्धि उन्नति तरक्की के आशीर्वाद चिके और प्रेम भाव से जीवन व्यतीत नना गे आशीर्वाद चिके। जय चाला आयो, हे चाला आयो, एम धरती आयन ती आशीर्वाद नेआलदम। हे धरती आयो, इदो पद्दा गही धरती नू नायगस गही अगुवाई नू एम इन्ना झंडा शक्तिशाली इजता लगदम। एम्है अर्जी बिनती मेनर की इदो पद्दा गही धरती ती धरम गही शक्तिशाली आशीर्वाद चिके और झंडन ती रक्षा सुरक्षा उल्ला माख़ा ननके। जय धरती आयो। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की प्रार्थना लक्करादम। एम्है प्रार्थना पत्तर के और एमा गे होरमम गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। जिया काया स्वस्थ रओ, विचार दव मनो, ओन्ना मोख़ना, रहन सहन, अत्तना पुन्दना, होरमी दव मनो ने आशीर्वाद चिके। जय चाला। चाली नू शक्ति झंडा इजता लगदम। हे चाला आयो, ई शक्ति झंडन ती एड़पन, एड़पन ता होरमारिन दव से ननके, सहाय ननके, शक्ति चिके, शांति चिके, प्रेम चिके, अच्छा गही डहरे नू एका गे आशीर्वाद चिके। झंडन ती उल्ला माख़ा हर घड़ी, हर परिस्थिति नू एक ननके और करम गही शक्ति झंडन ती कर्म से महान, विचार से महान, भाव से महान आशीर्वाद चिके। इन्द्रिम भी काम धंधा ननोर, तरक्की नना गे, उन्नति नना गे आशीर्वाद चिके। काम ननोर, कामयाब मनोर, धनवान मनोर, अन्ने आशीर्वाद करम शक्ति झंडन ती चिके। एम होरमम निंग्है ख़द्द ख़र्रम अर्जी ननर की दौले से शक्ति झंडन चाली नू इजता लगदम। चाली दिम चाला गही शक्ति चिअर की एमा गे, एमा गे धरम गही डहरे नू एका गे शक्ति चिके। अनिता उराँव इदी गे धरम गही रस्ता नू आगे परदा गे रस्ता कुल्लके, सप्त डहरे नू एका गे शक्ति चिके। एड़पा नू प्रेम भाव से शांति से उइयो अन्ने आशीर्वाद चिके। जय सत धर्मे, जय चाला आयो। एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम, नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम, नना लगदम। नैगस नैगस गही अगुवाई नू। नैगस गही अगुवाई नू। होरमर मिली जुली। होरमर मिली जुली। दसो आयो गही चाली नू। दसो आयो गही चाली। शक्तिशाली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। शक्तिशाली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। प्रकृति गही पुजारी आदिवासी निंग्है ख़द्द ख़र्रम। प्रकृति गही पुजारी आदिवासी निंग्है ख़द्द ख़र्रम। प्रकृति गही अतख़ा गने अम्म चिआ लगदम। प्रकृति गही अतख़ा गने अम्म चिआ लगदम। पत्थर के धरती आयो, एमा गे आशीर्वाद चिके। पत्थर के धरती आयो, एमा गे आशीर्वाद चिके। चाली दिम चाला गही शक्ति चिके झंडा नू। चाली दिम चाला गही शक्ति चिके झंडा नू। पूजा नना लगदम। धरम बाबा तिख़िल चिआ लगदम। धरम बाबा तिख़िल चिआ लगदम। काम धंधा ननोम कामयाब ननके। काम धंधा ननोम कामयाब ननके। जय चाला आयो, जय चाला आयो। स्वागतम, स्वागतम, स्वागतम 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 चाला आयो। बरआ टुगुर टुगुर एम्है चाली नू। बरआ टुगुर टुगुर एम्है चाली नू। एम्है शक्ति झंडा नू। एम्है शक्ति झंडा नू। नीन शक्ति चिआ आयो। नीन शक्ति चिआ आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। चल बरचा चल बरचा नम्है मझी नू सरना झंडा।